सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मेयर और डिप्टी मेयर के चुनाव अब सीधे मतदाता करतन। एकरा लेल विधानमंडल में पेश कयल जाए विधेयक। पूर्व केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल कांग्रेस नेतृत्व पर उठौलन सवाल। बिहार विधानमंडल में स्पीकर विजय कुमार सिन्हा न अयलन। विपक्ष उनका बुलावे के मांग पर अड़ल रहल। याद हो कि स्पीकर और मुख्यमंत्री के बीच कुछ रोज पहले गर्मा गर्मी बहस होयल हल। आज सांझ पहर 3 बजे जारी कयल जाए बिहार इंटरमीडिएट के रिजल्ट। अब राजधानी एक्सप्रेस के जगह पर वंदे भारत ट्रेन चलावल जाए। कर्नाटक हाईकोर्ट कहलक हिजाब मुस्लिम महिला सभे लेल अनिवार्य धार्मिक प्रथा न है, एकर जिक्र कहूं कैल न गेल है। मोतिहारी में पुलिस के दुगो जवान नोट दुगना करे के धंधा कर रहलन। दोनों के गिरफ्तार कर गेल, दोनों के सस्पेंड भी कर दिल गेल है। छत्तीसगढ़ में महिला नक्सली कमांडर समेत दूगो नक्सली ढेर। यूक्रेन और रूस के बीच युद्ध के आज 21वां दिन है। धमाका से दहल उठल यूक्रेन के राजधानी कीव। अमेरिका दावा कलका है कि 10 दिन बाद अपने अपने चित हो जाए रूस। उन्हें यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की रूस के चेतौलन है कि वो आत्मसमर्पण कर देवे। बोध गया में अलगे अलगे बौद्ध गुरु कैलन विशेष पूजा। गया इस्कॉन मंदिर से निकालल गए भव्य रथ यात्रा। शेरघाटी से 28 गो बदमाश के कैल गए जिला बदर। गया रेलवे स्टेशन स्थित हनुमान मंदिर से हनुमान जी के चांदी के मुकुट उड़ा ले गलन चोर। गुरुआ भरौंधा में संचालित वसुधा केंद्र से अपराधी 35,000 रुपया लूट के चलते बनलन। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के हरौलक। ऑस्ट्रेलिया के ई लगतरिये तीसरा जीत है। आज विश्व कप में भारतीय महिला टीम के मुकाबला इंग्लैंड से होए। जब भारत ये मुकाबला जीत जाए तो वो सेमीफाइनल में जगह बना सका है। अब आईपीएल के हर मैच में 4 गो डीआरएस कप्तान ले सका था। एशियाई मुक्केबाज में विश्वनाथ और वंशज के स्वर्ण पदक भेटायल। एशियाई मुक्केबाजी में भारत कुल 39 पदक जीतल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में अब धीरे धीरे गर्मी आ रहा है, बाकी रात के ठंडा है। ये ठंडा और गर्मी के अंतर से बचते। कोरोना से बचे लेल जरूरी है मुंह पर नाक पर मास्क लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।